छत्तीसगढ़ी फिलिम दिलदार मोर यार के पहिली शूटिंग शेड्यूल ह बने रकम ले पूरा होगे हावय। फिलिम के जम्मो टीम ह ये शूटिंग के बेरा ल बढ़िया टीम वर्क, अनुशासन अउ खुशहाल माहौल के संग खतम करिन, जेकर झलक ह कलाकार अउ टेक्निकल टीम के बात म साफ दिखत हे। फिलिम के निर्माता हावय सिने साउंड प्रोडक्शन के नंदिता सतपथी जी। फिलिम डायरेक्टर नितेश लहरी ह अपन बने निर्देशन ले न सिरिफ शूटिंग ल सरल बनाइस, भलुक कहानी के भावना मन ल घलो गजब सुंदर ढंग ले कैमरा म उतारिस। ओतके, छत्तीसगढ़ फिलिम इंडस्ट्री के सीनियर डीओपी लक्ष्मण यादव ह प्राकृतिक लोकेशन मन म शानदार सिनेमैटोग्राफी करके फिलिम के फ्रेम मन ल अउ जादा जीवंत कर दीस। फिलिम के कोरियोग्राफी ह राम यादव ह करे हे, जे ह गीत मन ल दमदार अउ बने ढंग ले बनाइस हे। जम्मो टीम ह बताइस कि परिवार कस माहौल म काम करना ह बहुत सुखद रहिस अउ बेरा कब बितगे पताच नइ चलिस। फिलिम के मुख्य कलाकार मन म अज्जू सतपथी, भूपेश लिल्हारे, दीपिका सिंह अउ कंचन विश्वकर्मा शामिल हें। इनकर संग म बहुत अनुभवी अउ बड़े कलाकार मन घलो ये फिलिम म दिखही, जेकर ले फिलिम ह अउ जादा मजबूत हो जाही।